लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश और खबर छत्तीसा मा बात करबो बिलासपुर के। छत्तीसगढ़ राज्य के गठन के बाद वर्ष 2002-3 म ग्रामीण क्षेत्र के नियुक्त, वर्तमान म बेरोजगार पंचायत और जन भागीदारी शिक्षक मन के संविलियन करके शिक्षक बनाए जाए के मांग ल लेके बिलासपुर संभाग के जन भागीदारी शिक्षक संघ मन के बैठक बिलासपुर के कोन्हेर गार्डन म होइस हे। ओकर बाद मुख्यमंत्री के नाम उमन कलेक्ट्रेट जाके ज्ञापन सौंपिन। आप मन ल बता देथन कि छत्तीसगढ़ राज्य के गठन होए के बाद वर्ष 2002-3 म राज्य के शिक्षा व्यवस्था ल सुदृढ़ और मजबूत बनाए बर कांग्रेस सरकार ह स्कूल जाबो पढ़ के आबो योजना के अंतर्गत राज्य के सबो जिला, ब्लॉक, नगर अउ गांव मन के संस्था ल उन्नयन करत हुए 2500 शाला मन म हायर सेकेंडरी, हाई स्कूल और प्राथमिक शाला प्रारंभ करे रहिस हे। शासन के मंशा के अनुरूप विद्यालय संचालन, शिक्षक और भवन, प्रयोगशाला सहित सब्बो व्यवस्था ला पंचायत ला सौंप दिए गे रहिस हे। छत्तीसगढ़ राज्य के वर्तमान कांग्रेस सरकार ह 2 वर्ष बाद विद्यालय और शिक्षक मन के समायोजन करे जाए के घलो निर्णय लिए रहिस हे और ये सबो संस्था ह जन भागीदारी शाला के नाम ले जाने जात रहिस हे। ये योजना के शुरुआत करे जाए ले गांव के पढ़े लिखे बेरोजगार युवा मन ल सुनहरा मौका देत हुए कांग्रेस सरकार ह शिक्षक के भर्ती करे रहिस हे। शिक्षक मन ल न्यूनतम 500, 1000 और 1500 म शिक्षा देना प्रारंभ करे गए रहिस हे, जेकर ले सरकार ल 2002-3 ले 2013-14 तक कई करोड़ के लाभ तको पहुंचिस हे। ओ समय शिक्षक मन के संख्या लगभग 15,000 रहिस हे और वर्तमान म शिक्षक मन के संख्या लगभग 2000 हे। ओ समय जनभागीदारी शिक्षक मन अतका कम वेतन म भी सेवा देके शासन के कई करोड़ रुपया बचाइस हे। ओ छत्तीसगढ़ के राजस्व और शिक्षकीय कार्य म अपन बहुमूल्य योगदान दिए रहिस हे। ओ समय ये योजना के समय ला 2002-3 ले 2013-14 तक दू-दू करके बढ़ाए गए रहिस हे अउ नियम के अनुसार एहू कहे गए रहिस हे कि जब भी ये संस्था मन शासन के अधीन होही, त कार्यरत कर्मचारी मन ला अलग नइ करे जाही। फिर अब इमन बेरोजगार घूमत हे। हम लोग जनभागीदारी शिक्षक वर्ष 2003-4 से लगातार छत्तीसगढ़ शासन के उद्देश्यों को पूर्ति करने के लिए छत्तीसगढ़ के समस्त 18 जिलों में और उनके ब्लॉकों में, पंचायतों में मिडिल स्कूल, हाई स्कूल और हायर सेकेंडरी स्कूलें खोली गई थी। वहाँ पर हम पढ़ाने वाले शिक्षक हैं, जो लगातार पढ़ाने के बावजूद आज कोई शिक्षक 12 साल, कोई 15 साल, कोई 8 साल पढ़ाया है। और बीजेपी सरकार, कांग्रेस सरकार के बाद आने के बाद हम लोगों को संस्था से बाहर कर दी है। तो हम पुनः अपने संविलियन की मांग को लेकर और आगे की रणनीति को बनाने के लिए हम यहाँ पर उपस्थित हुए हैं। कांग्रेस सरकार से हमको बहुत ज़्यादा उम्मीदें हैं, क्योंकि बीजेपी सरकार ने साफ सुथरे शब्दों में कह दिया था कि आप लोग कांग्रेस के बोए हुए हो, तो पानी मैं कहाँ से दे सकता हूँ। तो इसलिए हमको कांग्रेस सरकार से पूरी उम्मीद है कि आने वाले बजट सत्र में हम लोगों का भी कार्य कर सकती है। अभी तक कोई सार्थक पहल इनके द्वारा नहीं किया गया है। यह है कि विधायकों द्वारा हमारे मांगने पर उन्होंने अपने लेटर पैड में साफ सुथरे शब्दों में माननीय मुख्यमंत्री महोदय से मांग किया है कि हमारा संविलियन किया जाना चाहिए। आगे की रणनीति क्या है आप लोगों की? आगे की रणनीति यही है कि हम 20 तारीख से धरना प्रदर्शन के लिए रायपुर में उपस्थित हो रहे हैं, ब्लॉक वाइज। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।